सरकार वाला के 10 मिनट समय बा 20 मिनट समय बा, नहीं कहत कि आके 4 घंटा यहीं में बैठा रहे। लेकिन सरकार 10-20 मिनट समय बा आके परमात्मा के दरबार में, हनुमान जी के दरबार में जितना मुड़ी बा पाप चढ़ल बा सब उतरवा ले। सरकार रउआ सुना तो कम के चली ना बाबू साहब के द्वार पर आराधना होता, हम घर ही से बैठल बैठल हर लागले बटे मार यहाँ आवाज सुन के मिलते बा। लेकिन सरकार घर से सुना तनी वो दोसर बात हो गई, लेकिन यहाँ परमात्मा के डायरी में लिखा जाए यहाँ आम तो, लेकिन वहाँ के ना लिखाई। कल बा कैसे तो कल जिंदगी के अपना जतन राजा जी। हई आधा उम्र तो हई बाबू हमें, हई बेटा हवे, हई काकी हई चाची हई दादा हई हमार दादी हई, सब यही में बीत गई। लेकिन आधा उम्र जौन बीतल बा हई परमात्मा के वहां से करार करके आइल बड़ो कि ह तोहर नाम जपे, यहाँ सब कुछ भुला गई कहतनी कैसे तो कल जिंदगी के अपना अरे जतन राजा जी, कि कल जिंदगी के अपना अरे जतन राजा जी। तो चल हरि जी के करे भजन राजा जी, जतन राजा जी, कल जिंदगी के अपना जतन राजा जी। चल हरि जी के करे भजन राजा जी। घुसल या फसल बेकार बा। आधा उम्र सरकार यही में बीत गई, लेकिन आधा उम्र यही बचल बा हई परमात्मा के दरबार में सरकार आके जितना मोइल बैठल बा सब उतरवा ले। चलिए आई भक्ति शिरोमणि परम पूजनीय आदरणीय वंदनीय ईश्वर चंद जी मार साहब जी के तरफ से 101 रुपया की दान आशीर्वाद स्वरूप आई। ये दिनेश बाबू अरे बिहने जैतापुर चौक पर 100 रुपए का मिठाई सब सारा समाज के खिया दी है, मियाज तर हो जाए। लेकिन बड़ा सुंदर बात कहनी कि दिल से दिल मिलबे ना कइल त हाथ मिला के होई का, दिल से दिल अरे मिलबे ना कइल त हाथ मिला के होई का। जे पहले ना सोचल समझलू बाद में चल के रोई का, जे जवानी में कमैबे ना कइलू बुढ़ापा में चैन से सोई का। आ घर के शोभा दुल्हन भाई तो दहेज लेके होई का। और कॉल बाकी आगी का जनता की नया घर छवाइल बा, आगी अरे का जनता की नया घर छवाइल बा। तो बिलाई का जनता की महंगा दही टांगाइल बा। बाप रे बाबू सुंगलिए जले चटी है तले मनी है, यही से कॉल बाकी बिलाई का जनता की महंगा दही टांगाइल बा। तो कुकुर का जनता की देवता के अंगरासन कढ़ाइल बा। तो गधा का जनता हमारा ऊपर कितना बोझ लदाइल बा। प्रेम से बोली साची दरबार की भक्ति और भगवान की दान देने वाले भक्त की उनकी माता पिता की जय जय जय। सरकार कवि जी बतवनी कि यही जमाया के लागल बा जारे बाबा फसल बे कारे
भक्ति में हरदम मगन राजा जी चल हरि जी के करे भजन राजा जी यार भूली जावत ई कौन चीज है के हो त काम क्रोध मद लोभ मोह सरकारी ई चोर हलो यार हलो ई सरकार है ई अपना मोरी घीची लालो की लेकिन सरकार जे सब के बचा के रख लेलक उहे भक्तबा कैसे हे पांच चोराबाई यार भूली यावता भूली यावता तो के झूठो के सगरी घू मावता हे पांच चोराबाई यार भूली यावता भूली यावता के झूठो के सगरी घो मावता गो मावता चलिए आई भक्ति शिरोमणि मुखिया जी के तरफ से श्री कृष्णा सिंह जी के तरफ से मुखिया जी के तरफ से 201 रुपया के दान ये हनुमान जी के दरबार में पहुंचल हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहां के हर मनोकामना पूरा करत रही आया अभी सरकार मुखिया के पद पर हनुमान जी से विनती करम प्रार्थना करम कि अगला विधायकीय के टिकट मिलो ये हनुमान जी से विनती रही लेकिन बड़ा सुंदर बात कहली कि जब घर ही में माई बाबू जिंदा बालोग तो पत्थर पर माला चढ़ावल न जला जब घर ही में माई बाबू जिंदा बालोग तो पत्थर पर माला चढ़ावल न जला दाल में कुछ काला होके तो प्रीति निभावल न जला बेटी सयानी हो गई पर घर घर घुमावल न जला बेटा कितनो प्यारा होके मुड़ी पर चढ़ावल न जला औरत कितनो सुंदर होके भेद बतावल न जला आ भाई कितनो दुश्मन होके राज छुपावल न जला और कॉल बाकी देह में खून न रही तो राजाई का करी कपट्टी कुचरा केहू के बड़ाई का करी आ चूहा कबो सांप से लड़ाई का करी आ मार दिए भगवान तो तोहर अंग्रेजी दवाई का करी सगरी घो मावता घो मावता कदपियऊ के आपन मन राजा जी कदपियऊ के आपन मन राजा जी चल हरि जी के कहर भजन राजा जी जतन राजा